नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. अबकारी अधिकारी आणि कारवारचे आमदार श्री सतीश सैल हेमगेली शाब्दीक चकमक. कारवार. कर्नाटक गोंय सीमेवेल्या माजाळी चेक नाक्यार सदाशिव कुर्ती या अबकारी अधिकाऱ्यान गेले 4 दिसां पयलीं 30,000 लिटर क्षमतेची स्पिरिटाची लॉरी जप्त केल्या प्रकरणात 4 दिवसांनंतर संबंधित अबकारी अधिकारी आणि आमदार श्री सतीश सैल हेमचे भितर शाब्दीक चकमक जाल्ली सार्वजनिकाल्या कुतूहलाक कारण जाले. मेळिल्ल्या माहिती प्रमाणे ग्लोबल केमिकल्स नावाचे स्पिरिटान भरिल्ले टँकर कर्नाटक बिदरच्यान अरविंद डिस्टिलरी मार्फत नॉन पोर्टेबल स्पिरिट म्हूण दाखल्या सकट येयल्या या केमिकलाची कागदपत्राची पडताळणी करताना संशय येवन अबकारी अधिकाऱ्यान टँकर जप्त करून स्पिरिटाचे नमुने धारवाड आणि बेंगळुरात परीक्षणासाठी लॅबात धाडिली अशी माहिती मेळ्ळा. जाल्यार त्या स्पिरिटाचो रिपोर्ट येतपर्यंत वाहन चालकाक गेटार दवरून गेला. कारण पोर्टेबल स्पिरिट हे मद्य तयार करूंक वापरतात तर नॉन पोर्टेबल हे स्पिरिट औद्योगिक क्षेत्रात उपयोग जाता अशे अबकारी अधिकाऱ्याली म्हणणी. जाल्यार सोमारा 6 नोव्हेंबराक आमदार श्री सतीश सैल हेमी माजाळी चेक नाक्यार वचून स्पिरिट वाहन चालकाक बेकायदेशीर दवरून घेवचो अधिकार आसा काय कितें असो अबकारी अधिकाऱ्याक प्रश्न करून स्पिरिट होटलाचेर कायदेशीर कारवाई करून कायद्या प्रमाणे तेमचेर तक्रार दाखल करचे ना पेक्षा तेमकां सोडचे अशें बेकायदेशीर दवरून घेवचे न्ही असो प्रश्न करून संबंधीत अबकारी अधिकारी आणि आमदार हेमचे भितर शाब्दीक चकमक जाली. तेन्ना अधिकाऱ्यान स्पश्ट जबाब दिली की प्रयोगालयांतल्यान रिपोर्ट येयले की अबकारी अधिकारी रिपोर्ट पळोवन निर्णय घेतले आणि आवश्यक असल्यार योग्य क्रम घेतले अशें स्पश्ट सांगले. कारण हे स्पिरिट ज्या जाग्यार होडचे आशिल्ले त्या जाग्याचे परीक्षण केल्यार ते एक ल्हान अशें सेट आशिल्ले कळ्ळे. म्हूण स्पिरिटाचे प्रयोगालयांतल्यान अंतीम रिपोर्ट येतपर्यंत ना चालकाक सोड जायना ना तेमचेर प्रकरण दाखल करचो अधिकार आमकां ना अशें अबकारी अधिकाऱ्यान सांगले. अखेर ह्या प्रकरणाक संपूर्ण राजकीय रंग चढलो अशें आयकूं येता. आरोप प्रत्यारोप जाले. ह्या प्रकरणाचो आक्षेप करून माजी आमदार रुपाली नायक हेमी जिल्हा पत्रिका भवनात पत्रकार परिशद घेवन सांगले की हाली आमदार सतीश सैल हेमी अबकारी अधिकाऱ्याक मुद्दाम आपल्या अधिकाराचो वर्चस्व दाखोवन भंय घालतात. अशा प्रकरणात आमदारान मध्यस्थी करचे बरोबर न्ही. अबकारी अधिकारी सरकारी नियमा प्रमाणे चौकश करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतले. जाल्यार रिपोर्ट येतरीत कोणाचेर कसली कारवाई जाता हेजेर सार्वजनिकांचें लक्ष लागून आसा. ಗಾಡಿ ಮತ್ತೆ ಒಂದು ಮೊಬೈಲ್ ತಗೊಳ್ಳಿ. ಇಲ್ಲಿ ನಾ ತೆಗಿಸ್ತೀನಿ. ಮೊಬೈಲ್ ಕೊಡಿ ಸರ್. ಒಂದು ನಿಮಿಷ ಅಲ್ಲಿ ಕೊಡಿ. PSI ಕೊಡ್ತೀರಾ? ಮೊಬೈಲ್ ಎಲ್ಲ ತಗೋತೀರಾ? ಯಾರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ? ಅವ್ರ ಪ್ರೆಸ್ನವರು. ನಾನು ಮಾತಾಡಲಿಲ್ಲ ಸರ್. ನೀವು ಹೆಂಗ್ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಿದ್ರೆ ನಾನು ಮಾಡ್ತೀನಿ. ಅವನು PSI ಅವನ ಡ್ರೈವರ್ ಇದು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದು ನಾನು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತೀನಿ. ಅವ್ರ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿಸಿದೆ ನೋಡಿ. ನನಗೇನಾಗುತ್ತೆ ನನ್ನ ಸೇಫ್ಟಿಗೆ ನಾನು ತಗೊಳ್ಳಿ ಅಧಿಕಾರ ಇಲ್ವಾ ನಮ್ಗೆ? ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ದಿಲ್ಲ ಕಾಣುತ್ತೆ ಅದನ್ನ ರೀ. ನಾನು ನಮ್ಮ ಹತ್ರ ನಮ್ಮ ಬೇರೆ ಮನುಷ್ಯ ಕಡೆ ನಾನು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿಸ್ತಿರೋದು. ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಮಾಂತೇಶ್ ಟಚ್ ಮಾಡ್ಬೇಡಿ ಮಾಂತೇಶ್ ಟಚ್ ಮಾಡ್ಬೇಡಿ. ಯಾಕೆ ಸರ್ ನೀವು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿಸ್ತಿದ್ರೆ ನಾವು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿಸ್ಬಾರ್ದಾ? ನಮಗೇನಾಗಿದೆ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗಬೇಕಲ್ಲ ಸರ್. ಸರ್ ಅವ್ರು ಯಾರೇ ಇರ್ಲಿ ಏನಿಲ್ಲ ಯಾರಂತ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಸರ್. ನೀವು ಮಾಡಿದಿರಾ ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಸರ್. ಅವ್ರು ಯಾರದಾರ ನಮಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಮಾಡ್ಲಿ ನಮ್ಮ ಸೇಫ್ಟಿಗೆ ನಾವು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ಇಟ್ಕೋತೀವಿ ಸರ್. ನಾವು ಪದೇ ನಮ್ಗೆ ಅಡ್ಡಿ ಮಾಡಬಾರ್ದು ಸರ್. ಅಡ್ಡಿ ಮಾಡುದಿಲ್ಲ. ಇದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ 2-3 ಸತಿ ಅವರು ಅಡ್ಡಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಜನ ಎಬ್ಸ್ಕಾಂಡಿಂಗ್ ಆಗಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಿಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯಕ್ಕೆ ಅಡ್ಡಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿಲ್ಲ. ಮಾನವೀಯತೆಯ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಮ್ಮವರನ್ನು ಕಿಡ್ನಾಪ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅಬ್ಸ್ಕಾಂಡಿಂಗ್ ಆಗಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಂದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ಕೇಳೋದಕ್ಕೊಂದು ಸಸ್ಪೆಕ್ಟ್ ನಮ್ಮ ರಿಪೋರ್ಟ್ ಬರಲಿ. ರಿಪೋರ್ಟ್ ಬಂದ್ಮೇಲೆ ನಮ್ಮ ಮೇಲಾಧಿಕಾರಿಗಳು ತಿಳಿಸಿ ನಾವು ಏನ್ ಆಕ್ಷನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಮಾಡ್ತೀವಿ ಸರ್. ಅದು ರಿಪೋರ್ಟ್ ಬರಲಿ ಸರ್. ಕೆಮಿಕಲ್ ರಿಪೋರ್ಟ್ ಬಂದ ಮೇಲೆ ತಿಳಿಸಿ ಅದು ಏನು ಪ್ರೊಸೀಜರ್ ಪ್ರಕಾರ ರಿಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ಬೇಕಲ್ಲ ಅದನ್ನ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ ಸರ್. ಮುಂದೆ ಕೇಸ್ ಬುಕ್ ಮಾಡ್ಬೇಕಾ ಅಥವಾ ಅದೇನು ಲೀಗಲ್ ಆಗಿಲ್ಲ ಸರ್. ಇಟ್ಕೊಳ್ಳೋದಲ್ಲ ಸರ್. ಅದು ಹೌದು ಸರ್. ಅವ್ರು ನಾವು ಇಟ್ಕೊಳ್ಳೇಬೇಕು ಸರ್. ಬಟ್ ಅರೆಸ್ಟ್ ಅಲ್ಲ ಸರ್. ಅದು ಇಟ್ಸ್ ನಾಟ್ ಡಿಟೆನ್ಷನ್. ಅದು ಕಾನೂನು ಪ್ರಕಾರ ಎಲ್ಲ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಗಾಡಿ ನಿಲ್ಲಿಸ್ಬೇಕು ಸರ್. ಸರ್ ನಾವು ರಿಸ್ಪೆಕ್ಟ್ ಸಸ್ಪೆಕ್ಟ್ ಇದ್ದಾಗ ನಿಲ್ಲಿಸಲೇಬೇಕು ಸರ್. ಅವರಿಗೆ ನಾವೇನ್ ಮಾಡಕ್ಕಾಗುತ್ತೆ?
ಅವ್ನ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಂದಲ್ಲಿ ಇರೋದ್ರ ಅವನ ಅಲ್ಲಿ ಗಾಡಿ ಒಳಗೆ ಮಲ್ಗಕ್ ಆಗತ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಗಾಡಿ ಒಳಗ ಹೀಟ್ ಆಗಿ ಮಲ್ಗಕ್ ಆಗ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಅಂದ್ರೆ ನಾವ್ ಇಲ್ಲಿ ಮಲ್ಕೋ ಇಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳಿಲ್ಲ ನೀವು ವಿ ಆರ್ ಎಜುಕೇಟೆಡ್ ಪೀಪಲ್ Sir, be serious. I am also educated. Be serious. All are educated here. Be serious. Nobody is fool or nobody is illiterate. ಅಲ್ಲಿ ಮಲಗಲಿಕ್ಕೆ I ಆಗಲಿಲ್ಲ know, ಅಂತ sir. I know ಇಲ್ಲಿ everything, rules and regulation. What? ಒಳ್ಳೆ I ಎಲ್ಲ know ಗೊತ್ತಾನೆ exactly, sir. ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ And I am doing my duty. I am doing my government duty. ನಿಮ್ಮ Honestly, ಪ್ರಕಾರ sir. ಅವರಿಗೆ Honestly, I am doing. ಸಸ್ಪೆಕ್ಟೆಡ್ ಇದ್ದವರನ್ನು If I am not honest, I will not talk like this. No. ಸಸ್ಪೆಕ್ಟ್ If I ಇದ್ದವರನ್ನ am- ಕರೆಕ್ಟ್ ಸಸ್ಪೆಕ್ಟ್ I am ಇದ್ದವರನ್ನ honest speaking. ಸಸ್ಪೆಕ್ಟ್ ಇದ್ದವರನ್ನ ಒಳಗೆ ಇರಬಹುದು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಕರೆಕ್ಟ್ ಹೌದು ಅದು ರೂಲ್ಸ್ ಉಂಟು ಅಂತ ಹೇಳಿ नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार अंकोला राष्ट्रीय महामार्गार अंडरपास रस्त्याची सार्वजनिकाली मागणी कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्यात शहरात हुलीदेववाडा ग्रामाच्या संपर्क रस्त्यावर राष्ट्रीय महामार्ग 66च्या अंडरपास रस्ता निर्माण करण्यासाठी संबंधित स्थानिक सार्वजनिकांन सोमारा 6 नोव्हेंबराक राष्ट्रीय महामार्ग 66चेर आंदोलन करून थोडा वेळ रस्ता रोको करून वाहन संचार आडोवन दवरली आणि या भागात श्री वरसिद्धी विनायक देवस्थान मुस्लिम समाजाची मशिदी 2 शाळा आणि मुख्य म्हणल्यार सालू मर्द तिम्मक्क पार्क असून या पार्कात दर दिवसाक हजारांची प्रवासी येतात शाळा कॉलेज विद्यार्थ्यांक रस्तो पार करून वयच पडटा म्हण अंडरपास रस्त्याची अति गरज आसा या वेळार ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष पांडुरंग गौडा यांनी सांगले की हुलीदेववाडो हो वाठार पुरसभा व्याप्तीत येता हांगाचे निवासी सगळे समुदायाचे आसात दैनंदिन कामा धंद्याक व्यापाराक अंकोला शहराचेरच अवलंबून आसात असे सांगून अंडरपास रस्त्याची अति गरज आसा म्हण तहसीलदाराक विनंती अर्ज दिलो या वेळार जिल्हा काँग्रेस महिला अध्यक्ष सुजाता गांवकर तालुका अध्यक्ष गोपू अडलूर पुरसभा सदस्य आणि या आंदोलनात इतर 100पेक्षा जास्त जण हजर आशिल्ले या वेळार अहितकर घटना घडण्यो म्हण DYSP वेलेंटीन डिसोजा कारवार महिला पोलीस ठाण्याचे CPI शशिकांत वर्मा PSI उद्दप्पा अशोक धरपनवर तसेच पोलीस कर्मचारी बंदोबस्त हजर आशिल्ले अंडरपास देखो ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ ಬೇಕು ಅಯ್ಯಯ್ಯೋ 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 ಏನೇ ಬರಲಿ ಏನೇ ಬರಲಿ ಏನೇ ಬರಲಿ ಬೇಕೇ ಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು ಬೇಕೇ ಬೇಕು इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।